हेलो। हाँ भैया प्रणाम। का हाल चाल बा? हाँ हमरो ठीक बाटे। एगो बड़ी खास चीज खातिर फोन कईनी तहरी लगे हम। बड़ी उम्मीद लेके हम फोन कइले बानी। हाँ। ई कहे के रहल कि तनी अइह न त 2 किलो घी ले ले अइह। गइया लागतिया न? हाँ हमरा पता चलल कि भौजी घी निकलले बाड़ी ढेरे। तो ओमे से 2 किलो ले ले अइह। ढेर नइखी मांगत, 2 किलो खाली ले ले अइह। हाँ, जानत रह जौन पिछले बेरिया जौन लेके आइल रहल न, तौन चलल ह नगदे हो। हाँ, हमके लागता 7-8 महीना चलल हउ। अब खत्म हो गइल बा। त जानते बाड़ा कि इनकरा न ओही जाके घिउवा पसंद आवला। कहलन कि एकदम देसी घी बाटे, बड़ी शुद्ध बाटे आ निक लागेला दलिया में डाल के तनी। हाँ, त उहे ले ले अइह। नइखे? तू जा न रसोई घरवा में ताक न ओही में होई धइले होइहन भौजी लुकवा के। रसोइये में बाड़ा नइखे? सुन भैया सुन हम बताओ तनी कहाँ भौजी लुकवावेली। तोहरो ना पता होई, हमरा पता बा कि कहाँ लुकवा के धइले बाड़ी। उ घिउ निकलले बाड़ी हमरा पता चलल ह। हाँ, देख केंगा से उ झूठ बोलत तारी कि रसोइया घर में नइखे। अइसन बा न कि जा उनका बेडे के नीचे तनी झँकबा। अरे ना हो जौन पलंगवा बा न पलंगवा जौना पर सुतेली ओकरे निचवा कईगो डिब्बा कुल घुसइले बाड़ी। हाँ, ओही डिब्बवन के पिछवा देखिह तनी ओहिजा उ घिउ लुकवावल होई। डिब्बा के डिब्बा घिउ धइले बाड़ी। ना ओही में से 2 किलो हमरा चाही। अब ई कहले बाड़न त कैसे हम एथी क दी? अभी हम कह दी कि ओइजा घिउ हइये नइखे। जबकि जानत रहन कि गाय लागतिया ओइजा। मार घिउ पे घिउ निकालेली भौजी। सुन जब आवते बाड़ा त जौन एगो सड़िया हम मंगले रहनी भौजी से बियाहवा में पहिने खातिर फरवरिया में। हाँ, त भौजी आज ले उ साड़ी खातिर सुबुगइबे ना कइली।